तो इन्ना सुंदर नगर नू फिर एम बहुत गेच्छा गेच्छान्ती बरअर की दर्शन नना गे और नम्है प्रकट जो शक्ति रूप नू चाला आयो भिन्न भिन्न रूप नू बरचकी रई अदिन हुरमिन एम एरा गे और अदिन अख़आ गे बरचकादम। इन्ना काफी संख्या नू इसन बरचकादम होरमारिन एदआ बेद्दोन और बआ बेद्दोन कि एरा नम्है समाज ता एकासे धर्म के प्रति इन्ना राँची शहर गही मझी जो सुंदर नगर एहा राँची नू रई आद इन्ना बहुत ही अच्छा संदेश तेंगा लगी। तो इन्ना लखनऊ ती बरचकी रई, आ मयन बओन कि मयन नीन लखनऊ ती बरचकी रई, थोड़ा सा संदेश तेंगा। जय धर्म। ई मया लखनऊ ती बरचकी रई, इदिन इन्ना झंडा धरचकी रई, इदी ख़ेक्खा नू झंडा चिअर की और इदी ख़ेक्खा नू झंडा धरतार की ओन्टा संदेश चिता लगी कि भाई इन्ना बहुत गेच्छा गेच्छान्ती हूँ इन्ना धर्म नलख नना गे बरआ लगनर, तो तेंगा एरिन। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्म, जय धर्म। एन लखनऊ ती बरचकी रएन, और चाला आयो के दर्शन नना गे, और होरमर मइय्याँ एक ननो चाला आयो धर्मेस बाबा, और एम्है लखनऊ नू बरना चाही चाला आयो धर्मेस बाबा, और विश्वास जगबअना चाही, और विश्वास जगबओ और लखनऊ ता आलर हूँ बरओर एरा गे दर्शन नना गे। जय धर्मेस। जय धर्मेस। तो सचमुच इन्ना गोट्टे राजी नू नम्है चाला गही और धर्म गही, प्राकृतिक गही जो इन्ना संदेश रई, आ हुरमी संदेश इन्ना गोट्टे गोट्टे राजी नू काला लगी रई। नम्है धर्म एको सबसे पुराना, सबसे पुराना नू नम्है धर्म गही इन्ना प्रचार प्रसार मल मंजका की चलते नाम इन्ना आगे तरफ पोल्लालदत परदा। तो एन होरमारिन करी करी एदना की प्रयास नना लगदन कि इन्ना काफी गेच्छा गेच्छान्ती बरचकानर, होरमर अपना अपना इच्छा और होरमर अपना अपना जो सोच रई अदिन लेके बरचकानर। इसन चाला आयो हुरमिन चीजन पूरा ननो, तो ईरिन होरमारिन एदआ बेद्दालदन और चाहोन कि नीम एरके और नीम हूँ प्रेरित मनके और बृहस्पतिवार गही उल्ला नू सचमुच चाला आयो गही नामे ननर की 2 घंटा, 3 घंटा उन्दुल समय चिआ। इन्ना नम्है सबसे पच्चा और सबसे पुराना मंजका नम्है धर्म हिको, अन्नु हूँ नम्है प्रचार प्रसार मल मंजकी रई। तो इन्ना नमा गे प्रचार प्रसार नू मदद नन्ना गही जरूरत रई। तो दगे इन्ना एम होरमा बढ़िया से अक्कुन परिक्रमा भजन नन्ते हुए एम कालम और इदिम सुक्रमणि मइय्याँ हिको, इदी गही दिम जो इन्ना एड़पा नू झंडा के रूप नू प्रकट मंजकी रई। तो एन बओन कि परिक्रमा भजन ती पहले सुक्रमणि मइय्याँ और पहान बाबस ही सिकदस, सुक्रमणि थोड़ा सा संदेश चिआ। एंग्है नामे हिके सुकरमुनी उराँव, एन सुंदरनगर नू रअदन। इन्ना संदेश चिआ चाहदन कि इन्ना चाला आयो जो भी एंग्है एड़पा नू बरचकी रई, तो जेतना पच्चा पच्चा नियम बढ़िया से नना और इसन ककड़ो लाता चिचकी रई, तो होरमर गे चिचकी रई। 51 रोज एंगा गे उपास चिचकी रहचा, अइय्या एन लड़आ की प्राप्त नंजकन, तो एन होरमर गे लिए नेचका रअदन। आयो इसन बाचकी रई कि इसन जो भी मनो, सिरा सित्ता गेच्छा रई बाकी मा काला बेद्दनर, तो इसन बरओर की पूजा पाठ ननोर होले हुरमी एन पूरा बओन बआ की इसन अपने आप इन्ना गूटी एन नेकन हूँ मेख़ा का मा केरका रअदन आयो गही बरचका ती, लेकिन अपने आप आयो इसन ओन्दरआ लगी। और अम्मे तुन्दोर आ बारी आयो गने नीम थोड़ा सा क्वेश्चन ननके कि नीम एन्देर गे उन्दुरदी, होरमर गे अख़ना चाही और नन्ना चाही। जेतना बरचका आलर आयो बाबा गेच्छा ती बरचका होरमारिन एन जय धर्मे बओन, जय धर्मे, जय धर्मे। और इसन जो अक्कुन अच्छा माहौल कमआ लगनर, तो निंग्है संगे साथियर के नामे चिआ। प्रचार प्रसार नन्ना रई, एन्देर की केन्द्रीय नलख हेकले मान मने। एंग्है सहयोगी रअनर इसन मातरम उराँव, दसमनी उराँव, शांति उराँव, तेम्बा उराँव और सुकरमुनी उराँव, भैयाराम उराँव, इन्दा बग्गे और सुन्दरी और पूना उराँव, चार पाँच एड़पा एम इसन मिलरआ की एंग्है सहयोगी रअनर, आर गही सहयोग चलते मतलब आगे बढ़रआ लक्कर रअदम धीरे धीरे। चाला आयो गही किरपा रई इन्ना और एम मिलरआ की इसन नना लगदम। तो इन्दा बग्गे आलर जमा मंजर, एमा गे बहुत खुशी मनी बरदर ख़ने और चाला आयो होरमारिन इसन पूर्ति ननो। से ले नीम बढ़िया से टाइम चिआ और नना, विशेषकर बृहस्पतिवार उल्ला 12, 10 बजे टाइम चिच्चका रई। और चितरंजन दादस हूँ चाला आयो दिम जानकारी एंगन चिच्चा कि पहानेरिन सबसे पहले बिद्दिया, प्रचारेरिन बिद्दिया, जेतना सेवा नन्नर आरिन होरमारिन पूरा राजी तन बिद्दिया। तेन बाचकन कि आयो निंग्है इच्छा नेका नेका रई, आरिन नीन खुद ओन्दरआय बआ की एन बाचकन इन्ना चितरंजन दादासिन बिद्दिया और आस गही चलते इन्दा बग्गे आलर जमा मननर। तो आयो और चाहा लगी कि बढ़िया से नीम नना और कर्फ्यू मना लगी। ओन साल आयो टाइम चिच्चकी रई, इदी चलते होरमर गही झंडा एड़पा नू काला काला समझा कोरोना भाई, कोरोना। कोरोना गही चलते अन्ने सूचना चिआ लगी कि नीम बढ़िया से नना, निमन एन बछाबओन और एंग्है रास्ता नू एका बआ की बआ लगी। इन्ना करोड़ों आलारिन इसन ओन्द्रा की जमा नंजा, इसन आयो इन्ना ककड़ो लाता, ककड़ो लाता सिरा सीता ता चिचकी रई, हुरमी देवी देवता इसन रई, एकासे सेवा ननोर अन्नेम अदन तेंगो। इतनेम बआ की एन जय धर्मे, जय धर्मे। देखिए, जय धरम। जय धरम। और अक्कुन बढ़िया से भजन पाड़ते, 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 परिक्रमा भजन पाड़ते, पाड़ते कालोम नम्है जो शक्ति स्थल रई असन। तो देखिए, जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। जय धरम। जय धरम। जय धरम। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम।